राम राम जी, किसान मित्रां ने राम राम जी। मित्रों, सफेदा री लकड़ी अब ज्यादा बिके री है। तो हरियाणा साइड है जको, पूर्वी राजस्थान, अण साइड है जको, पंजाब साइड है, किसान है जको सफेदा में उतरे रिया है। तो सफेदा री खेती भी, अणमें भी हाइब्रिड बीज आवे है, जको एक 288 है, एक V23 है। तो ये बीज है, तो ये बीज लावे ने वावे है। तो ये आपने पौधा देखा ही, अणमें मोटा मोटा पौधा 2 साल रा ही। तो अणी लकड़ी बेचवा रे वास्ते लकड़ी बहुत महंगी वके, तो किसान भाइयों रे एक देसी बीघा रे में 5 लाख री पैदा है। वो सफेदो 2 साल रो है। तो वो 2 साल रो, म्हाने एक किसान भाई वोटा दी वीडियो भेजियो है कि भाई आप लगाओ चैनल माथे तो, और वो P23 है, वो P23 थोड़ो जाडो वधे, और 228, वो पहला बताइए तो 228, तो 228 थोड़ो पतलो वधे, और वधवा में लंबाई में बे बराबर से। तो नो हाइब्रिड बीज आवे, तो पाणी सही तो नी, बिल्कुल ना रे बराबर। महीना में एक वेळा पाणी दिए, तो अवड़ जमी है, पड़ी है और खेती नी वेती है और ट्यूबवेल नी ही, वणा रे वास्ते आ खेती। ओ मित्रों, आ साल जको खादोड़ी आपने कलर देखा है ना, वो रोज खाए भरी। अणमें आ समस्या है, रोज री साल खाया समस्या है। तो अणमें कोई गोबर भी लगावे है तो कोई नी खाए, वो अणमें साल खावा री समस्या है। तो आ रोजे साल खादोड़ी है। बाकी इणमें कोई दवाई फवाई, स्प्रे, खातर फातर, देसी फेसी कोई नी। खाली अणने में पहले पहला एक दो बार सोटा वावे, जरा पावे। और बारिश री टेम रे में आवती बारिश जो है पौधा परा लगावा न, तो अणने में पाणी कदे लाइफ में देणो ही नी पड़तो है। तो मित्रों, आ खेती बीघा में, देसी बीघा में 6 लाख री खेती है, लेकिन करने वास्ते कोई पाणी री सुविधा है ही नी खेतरे में। तो आ भी लगा सको, वणा रे वास्ते पाणी ने वो झाड़को बहुत टणको है। पाणी रे वास्ते अणमो एक घास निकालनो पड़े, आ है। और मित्रों, आजकल लकड़ी री खेती के करे, अफ्रीकन बोगनी भी करे, आ भी करे, सफेदो भी वावे और ने वो अरड़ुओ भी वावे। तो लकड़ी रे वास्ते भी, लकड़ी भी आजकल बहुत जाणी मड़ी है। तो ओपोने किसान भाइयों ने ओपरी जमीन देखे, हिसाब थी देखे अने वावणी चाहिए। तो वो पौधो 3 साल रो वही है, जरा बिक्री माथे जाए, वो 3 साले जाए। और